शक्ति बाने लगल लक्ष्मण के रोवेले रघुराई। नमस्ते प्रणाम आप सब भोजपुरी समाज को। भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह आखिर आपन पावर दिखा ही दिलन। पवन सिंह के कुछ दिन पहले एगो गाना आई रहे रोवेले रघुराई, जोन की बहुत ही अच्छा गाना बा। आज 10 मिलियन कंप्लीट हो चुकल बा, जोन की एक बहुत ही छोट चैनल से रिलीज करी रहे माँ अम्बे फिल्म से। ई गाना के जनता बहुत प्यार देते रहे। ई गाना में खास बात ई बा कि जोन वीडियो बनाने बा पवन सिंह के, एमे 2 यूट्यूबर जोन की पवन सिंह के पीछे कोरस करते बड़े 2 यूट्यूबर बड़े, जोन की एक के नाम सूर्या भाई और दूसरे के नाम शुभा भाई बा, और 2 स्टेज शो के बादशाह प्रद्युमन परदेसी और रोशन राज बड़े। तो पवन सिंह नया नया कलाकार के सपोर्ट करत बड़े, और कुछ दिन बाद रोवेले रघुराई के कुछ दिन बाद ही एक और गाना पवन सिंह के रिलीज भइल, जोन की बोलबम सॉन्ग बा। आप लोग इहो गाना सुन ले हम जा। ए भोले बाबा खोली ना हो नया नवा, अब बिहनवा भइले ना। जोन गाना के नाम बा ए भोले बाबा। इहो गाना वह चैनल से रिलीज भई रहे माँ अम्बे फिल्म से। इहो गाना के भर भर के जनता से प्यार मिलता। आज 3 दिन में 7 मिलियन क्रॉस हो चुकल बा। जोन की खेसारी लाल यादव फीका पड़ गई बने पवन सिंह के आगे। पवन सिंह अपन पहले के अंदाज में गाना गा रहे बड़े, भक्ति तो लाजवाब गाना गावत रहे। आप सब दोनों गाना सुन ले हम जा, अगर नहीं जा सुन ले तो जाई जा और गाना का सुनी जा, और कमेंट और शेयर करी जा।